मरियम, डरिए नहीं, आपको ईश्वर की कृपा प्राप्त है। देखिए, आप गर्भवती होंगी, पुत्र प्रसव करेगी और उनका नाम इमानुएल रखा जाएगा, जिसका अर्थ है ईश्वर हमारे साथ है। और वे महान होंगे और सर्वोच्च ईश्वर के पुत्र कहलाएंगे। जोहार, नमस्कार। प्राइम सादरी में रौरे सभे दर्शक बिन मन के स्वागत है। क्रिसमस एगो ऐसन पर्व है के जहाँ एक दूसर के बीच में प्रेम और शांति के बाटल जाएला। जहाँ प्रेम है, हुए क्रिसमस है। क्रिसमस कर ये पावन पर्व में प्रभु यीशु मसीह कर प्रेम, शांति और करुणा रौर कर जीवन में सुख समृद्धि लेके आवी। साथ ही नया साल हमरे मन कर लागिन एगो नया अवसर है के खुद में विश्वास करे और खुद के जीवन के आगे बढ़ाए और जीवन के बेहतर करे। इ नवा साल रौर कर जीवन में खुशियाँ और सफलता लेके आवी। प्राइम सादरी कर पूरा टीम कर ओर से रौरे सभे दर्शक बिन मन के Merry Christmas and Happy New Year। जोहार।